ये आकाशवाणी रईपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग स्मिता शर्मा के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। केंद्र सरकार अउ एशियाई विकास बैंक, एडीबी, ह बागवानी ले जुड़े किसान मन बर 9 करोड़ 80 लाख डॉलर के ऋण समझौता म हस्ताक्षर करे हे। बीजापुर जिला म अति संवेदनशील नक्सल मोर्चा म तैनात सुरक्षा बल ह 13 झन माओवादी मन ल गिरफ्तार करे हे। अउ मुख्यमंत्री ह बस संगवारी ऐप ल लॉन्च करिन। एखर ले यात्री मन ल घर बइठे बस के समय सारिणी अउ रद्दा के जानकारी मिल सकही। अब समाचार विस्तार ले। केंद्र सरकार अउ एशियाई विकास बैंक, एडीबी, ह बागवानी ले जुड़े किसान मन बर 9 करोड़ 80 लाख डॉलर के ऋण समझौता म हस्ताक्षर करे हे। ये समझौता ले किसान मन ला रोग मुक्त प्रमाणित सामग्री मिल सकही अउ फल के उत्पादन, गुणवत्ता बढ़ाए बर अउ जलवायु परिवर्तन के प्रभाव ले निपटे म मदद मिलही। वित्त मंत्रालय के अनुसार ये परियोजना पेड़ पौधा मन के स्वास्थ्य प्रबंधन ला बढ़ावा देथे। ये परियोजना के सफलता बर प्राइवेट नर्सरी, शोधकर्ता, राज्य सरकार अउ किसान मन ले जुड़े संगठन ला शामिल करे जाही। केंद्रीय रेल अउ जल शक्ति राज्य मंत्री वी सोमन्ना ह छत्तीसगढ़ दौरा म हावय। ओमन ह काली मुख्यमंत्री विष्णुदेव साय ले उंखर निवास म भेंट करिन। मुख्यमंत्री ह श्री सोमन्ना के स्वागत करत ओमन ला बस्तर आर्ट के प्रतीक चिन्ह अउ शॉल भेंट करिन। ए दौरान मुख्यमंत्री ह केंद्रीय राज्य मंत्री ले राज्य म रेल परियोजना के विकास संघरा कतकोन मुद्दा ऊपर गोठबात करिन। ये मौका म मुख्यमंत्री के सचिव पी दयानंद अउ डॉक्टर बसवराजु एस, मंडल रेल प्रबंधक रईपुर संजीव कुमार संघरा दूसर अधिकारी मन मौजूद रहिन। केंद्रीय राज्य मंत्री वी सोमन्ना ह आज कोरबा पहुंचिन। ये दौरान ओमन ह नगर पालिक निगम अउ एसएलआरएम केंद्र के निरीक्षण करिन। उहें, स्वच्छता दीदी मन ले घलो भेंट करिन। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह सड़क दुर्घटना ला रोके बर सड़क सुरक्षा अउ यातायात नियम के कड़ाई ले पालन करे के निर्देश दीन हे। मुख्यमंत्री ह रईपुर म राखे गे छत्तीसगढ़ राज्य सड़क सुरक्षा परिषद के बैठका म सड़क सुरक्षा अउ सड़क दुर्घटना के नियंत्रण के उपाय के समीक्षा करिन। ओमन किहिन कि सड़क दुर्घटना ला रोके बर दुपहिया वाहन चालक मन बर हेलमेट अउ चारपहिया वाहन चालक मन बर सीट बेल्ट के उपयोग करना निश्चित करे जाए। संगे संग यातायात नियम के प्रचार बर जन जागरूकता अभियान घलो चलाए जाए। बैठका म मुख्यमंत्री ह दुर्घटना के आशंका वाले रद्दा मन के सुधार काम म तेजी लाए के अउ सड़क दुर्घटना म घायल होए लोगन के इलाज बर ट्रॉमा स्टेबलाइजेशन यूनिट के काम ला जल्दी ले जल्दी पूरा करे के निर्देश दीन। बैठका म अधिकारी मन ह बताइन कि स्कूल मन म कक्षा पहली ले 10वीं तक के पुस्तक मन म सड़क यातायात नियम ले जुड़े पाठ ला घलो शामिल करे गे हे। नगरीय प्रशासन अउ विकास मंत्री अरुण साव ह प्रधानमंत्री आवास योजना शहरी बर करे जावत सर्वेक्षण के बेरा जरूरी दस्तावेज नइ होए के हालत म पात्र हितग्राही मन के आवेदन ला तुरते निरस्त झन करे जाए बर अउ ओमन ला कागज बनवाए बर समय दे जाए के निर्देश दीन हे। विभागीय सचिव डॉक्टर बसवराजु एस ह प्रधानमंत्री आवास योजना के हितग्राही मन के लंबित जाति अउ आय प्रमाण पत्र के मामला के निपटारा जल्दी करे बर राजस्व विभाग ला चिट्ठी भेजिन हे। खबर के मुताबिक, भारत सरकार के यूनिफाइड वेब पोर्टल म प्रधानमंत्री आवास योजना के हितग्राही मन के सर्वेक्षण के काम 15 नवंबर ले शुरू होए हे। ए दौरान हितग्राही मन के जानकारी भारत सरकार के पोर्टल म दर्ज करे जावत हे। एखर बर हितग्राही परिवार के आधार कार्ड, बैंक खाता, आय अउ जाति प्रमाण पत्र, जमीन के कागज दिखाना जरूरी कर दे गे हवय। अवइया 16 दिसंबर के विजय दिवस के मौका म छत्तीसगढ़ म घलो कतकोन कार्यक्रम कराए जाही। एमा सबले बड़े आकर्षण नया रायपुर के सेंट्रल पार्क म होवइया सुलझरा थान हे। एमा सेना के योद्धा मन के संगे संग आम लोगन घलो भाग लिही। छत्तीसगढ़ अउ ओडिशा सब एरिया नया रायपुर के वरिष्ठ सैन्य अधिकारी कर्नल सुमित शर्मा अउ कर्नल शैलेंद्र पटनायक ह राज्यपाल रमेन डेका ले सौजन्य भेंट करके ओमन ला कार्यक्रम म मुख्य अतिथि के रूप म शामिल होए बर नेवता दीन। खबर के मुताबिक, बछर 1971 म पाकिस्तान ऊपर भारतीय सशस्त्र बल के जीत के सम्मान बर हर बछर 16 दिसंबर के विजय दिवस मनाए जाथे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ न्यूज ऑन एआईआर। ट्विटर हैंडल CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़बो बाचे समाचार कोती। छत्तीसगढ़ म अब बस यात्री मन ला घर बइठे बस के समय सारिणी अउ रद्दा के जानकारी मिल सकही। एखर बर ओमन ला गूगल प्ले स्टोर ले बस संगवारी ऐप डाउनलोड करना होही। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह छत्तीसगढ़ राज्य सड़क सुरक्षा परिषद के बैठका म ये ऐप ला लॉन्च करिन। ये मौका म मुख्यमंत्री ह किहिन कि छत्तीसगढ़ परिवहन विभाग के ये ऐप ह बस यात्री मन बर, विशेष रूप ले दूर दराज के यात्री मन बर बहुते सुविधा देही। जल्दीच ये ऐप के माध्यम ले अंतरराज्यीय बस के अवई जवई अउ बस आए के सही बेरा जाने के सुविधा घलो मिलही। ये ऐप म अभी आने आने रद्दा म चलइया 5000 ले जादा बस मन ला शामिल करे गे हे। एखर बर बस मन म जीपीएस सिस्टम लगाए जावत हे, जेखर ले बस मन के लाइव ट्रैकिंग घलो करे जा सकही। भारतीय जनता पार्टी के छत्तीसगढ़ प्रभारी नितिन नबीन ह आज रईपुर के प्रदेश कार्यालय म पार्टी के सदस्यता अभियान के समीक्षा करिन। ये दौरान ओमन ह छत्तीसगढ़ म भाजपा के सदस्य संख्या 60 लाख पहुंचे म मुख्यमंत्री विष्णुदेव साय, प्रदेश अध्यक्ष किरण सिंह देव संघरा संगठन के पूरा टीम ला बधई दीन हे। बाद म पत्रकार मन ले गोठबात करत ओमन बतइन कि बूथ कमेटी बनाए के बाद अब मंडल, जिला अध्यक्ष के चुनाव होही अउ ओखर बाद प्रदेश अध्यक्ष के चुनाव करे जाही। एकरे संग नगरीय निकाय अउ त्रिस्तरीय पंचायत चुनाव ला देखत संभागवार रणनीति घलो बनाए जावत हे। बीजापुर जिला म अति संवेदनशील नक्सल मोर्चा म तैनात सुरक्षा बल ह 13 झन माओवादी मन ला गिरफ्तार करे हे। एमा ले एक झन माओवादी ऊपर 2 लाख रुपया के इनाम के घोषणा करे रिहिस। माओवादी तीर ले 5 किलो के टिफिन बम संघरा दूसर विस्फोटक सामान बरामद करे गे हे। पुलिस अधीक्षक जितेंद्र कुमार यादव ह एखर पुष्टि करिन हे। मिले जानकारी के अनुसार विशेष कार्यबल एसटीएफ अउ केंद्रीय रिजर्व पुलिस बल के कोबरा बटालियन के संयुक्त दल ह तर्रेम थाना क्षेत्र ले तीन, आवापल्ली अउ जांगला थाना क्षेत्र ले पांच-पांच झन माओवादी मन ला गिरफ्तार करे हे। गिरफ्तार माओवादी मन म कोसा पुनेम ह जगरगुंडा एरिया कमेटी के सदस्य हे अउ एखर ऊपर 2 लाख रुपया के इनाम रिहिस। जांजगीर चांपा पुलिस ह करीब 2700 माईलोगिन मन ले करीबन 8 करोड़ रुपया के ठगी के आरोप म फ्लोरा मैक्स कंपनी के तीन झन कर्मचारी मन ला गिरफ्तार करे हे। ये सबो झन ला न्यायिक हिरासत म भेजे गे हे। पुलिस ह संबंधित कंपनी के चांपा कार्यालय के सबो सामान ला घलो जब्त कर ले हे। ये मामला म पुलिस ह पांच झन के खिलाफ एफआईआर दर्ज करे हे। एमा ले डायरेक्टर संघरा दू झन आरोपी मन ला कोरबा पुलिस ह पहिलीच ले गिरफ्तार कर ले हे। खबर के मुताबिक, ये कंपनी ह माईलोगिन मन ला बिजनेस स्कीम के झांसा देके 30,000 रुपया लेके हर महीना 2700 रुपया दे जाए के बात कहिके 8 करोड़ रुपया के ठगी कर लिस। कंपनी वाले मन ह कोरबा के बाद चांपा म घलो अपन ऑफिस खोले रिहिन। बाद म माईलोगिन मन के रिपोर्ट म चांपा पुलिस ह मामला दर्ज करिस अउ तीन झन आरोपी मन ला गिरफ्तार कर लिस। उहें, कोंडागांव जिला म महिला अउ बाल विकास विभाग म नौकरी लगाए के नाव म कतकोन झन ले करीबन 21 लाख रुपया के ठगी करे के मामला म पुलिस ह एक झन माईलोगिन ला गिरफ्तार करे हे। न्यायालय म पेश करे के बाद आरोपी ला न्यायिक रिमांड म जेल भेज दे गे हे। रायपुर के इंदिरा गांधी कृषि विश्वविद्यालय के कुलपति डॉक्टर गिरीश चंदेल ला भारत सरकार के जैव प्रौद्योगिकी विभाग, विज्ञान अउ प्रौद्योगिकी मंत्रालय के रिसर्च एसोसिएट चयन समिति के सदस्य मनोनीत करे गे हे। ए चयन समिति म डॉक्टर चंदेल संघरा देश के दूसर विश्वविद्यालय अउ अनुसंधान संस्थान के कुल 22 झन सदस्य ला शामिल करे गे हे। ए समिति के अध्यक्ष बनारस हिंदी विश्वविद्यालय के पूर्व कुलपति डॉक्टर राकेश भटनागर हें। ए समिति के मुख्य काम देश भर के प्रतिभावान विद्यार्थी मन ला अनुसंधान बर फेलोशिप देवाना अउ उंखर मार्गदर्शन करना हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। केंद्र सरकार अउ एशियाई विकास बैंक, एडीबी, ह बागवानी ले जुड़े किसान मन बर 9 करोड़ 80 लाख डॉलर के ऋण समझौता म हस्ताक्षर करे हे। बीजापुर जिला म अति संवेदनशील नक्सल मोर्चा म तैनात सुरक्षा बल ह 13 झन माओवादी मन ला गिरफ्तार करे हे अउ मुख्यमंत्री ह बस संगवारी ऐप लॉन्च करिन। एखर ले यात्री मन ला घर बइठे बस के समय सारणी अउ रद्दा के जानकारी मिल सकही। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।